बाबू, चिलम भरै ना, और गोसा लगा दिया कर, बार बार आग बालणी पड़ै है, मेरे बस की कोनी। इतने काम में जोर पड़ गया के तेरे? जोर कोनी पड़दा, गोसे सीले हैं, आधी माचिस फूक दी। तो इब आग बनाओ ना, दाब दिए इसने। मैं तो दाबे दूँ हूँ, तम कोनी दाबदे। करड़े काम हो गए भाई, एक काम कही है, उससे में तोड़ी पड़गी तेरे। धुम्मा मोहरां फुड़वावैगा। तड़के ही पहले उलझा लिए बाप बेटे नै सींग, और किमे काम कोन्या? एक की तो आग को बळे नै, अर एक की खोदी को पूरी होवै नै। रपिये हजार लाग रहे इनके, किमे तो अच्छा काम कर लेंदे। मरूंगा नै, जब बालक न्यू कहेंगे उसका बाबा पेड़ ला के गया था। बाबा नै बड़ा महान काम कर दिया, ला दिया रपियां का पेड़, तोड़ तोड़ खाए जांगे बालक, काम करण की जरूरत ना पड़ै। अरे यो ही ज्ञान कोनी तनै, इब कितनी गर्मी पड़ै है, ये पेड़ खत्म हो गए उस्से वजह तै। फेर इन्नै लगाण की जगह लगा, आड़ै खटोली घाल लिया करदे, बीच कै म्ह लगाए सैं, वा गां खुलागी ना, तो 1000 रुपयां नै खा जागी तेरा नै 1 मिनट में। ओ बावला बोझड़ा, सरकार भी न्यू कहै दो पेड़ एक आदमी लगाणे चाहिए। ठीक सै, साबत कुणबा के नाम के तन्नै पेड़ ला दिए, आंगण में और ला दे। मेरी बात सुण ले, काजल के सुसरे धोरै फोन कर दे, वो छोरी नै घाल देगा, राखी आण लाग रही है। क्यों कर दूं फोन? घर में सारे मर गए के? कोथली देण भी कोनी गए? सोनू नै कह दे, जाके लिया होगा। थमनै तो वा छोरी जमा फूटी आंख ना सुहांदी, बेरा ना त्योहार पै ल्यांदे भी रोवै हैं। मैं ल्याऊंगा के? ल्याणी रह रही है। तो बाबू न्यू क्यों कहो कोथली कोनी दी? कोथली के रपिये गेरे तो थे खाता में। रपिये गेरण तो हो गया सब किमे, छोरी का जाया करें। रपियां नै कुण देखै सै भाई? सामान ले जा तो लोग देखैं, अरे, अक इसका भाई लेके आया सै। ए माँ, काजल नै उरै बुला के क्यां तै उनकै काम खुंडो हो, उनकै कोई काम करणिया कोनी। अर रही बात पूंछी बांधण की, तो अपणी प्रीति रही घरां, वा बांध देगी। सही कह माँ। अर तू बता बाबू, इसका के जी कोनी? फेर मैं कोनी घालदा, न्यू बेरा घर का काम करणा है। इब या चली जाएगी, घर नै कौण संगवावैगा? न्यूए उनकै गेल्या बणैगी, काजल उरै आ जाएगी, अगले काम की बाट देखे जांगे। कौण चाह पाणी करेगा उनकी बुड्ढा बुड्ढी की? हाँ भाई, हम के तेरी बहू नै नाटां हां, चली जागी, बार त्योहार नै जाया ए करें, अर आड़ै तो मैं अर प्रीति संगवा ल्यांगे। तो माँ, नाटां तो अगले भी कोनी, देखणी तो आपां नै पड़ेगी। फेर भाई आपां महीना 20 दिन कोनी राखां, 2 दिन रह जाएगी। अर ऊं मेरे तै कहे जाओ बाबू, यो घरां ठाली नै पड़्या है, इन्नै घाल द्यो। और लिया होगा जाके। इसनै रास्ता का बेरा है के? बावला के बाबू, के बेरा कड़ै खू जांगा, मेरे बस का कोनी इतनी दूर जाणा। मेरे न्यू समझ में ना आ रही, इसका के हो रहा छोरी कै जांदे नै? अरे तो होया के था माँ? पर तू जांदा क्यों ना? तू कतरावै क्यों है? जो बात सै वा बता दे। इनकै लागै ही कोनी बाबू। ठीक सै, क्यों मीटिंग जोड़ ली आड़ै? कलेश कर दिया सै फेर पहले। थम जाओ तो थम चले जाइयो, ना मैं चल्या जांगा। अर ना जा तो फोन कर दिए, भेज देंगे वो। इन पै जोर पड़ रहा सै, खर्चे लागैं बाहण बेटियां कै जांदे नै, न्यूए ना आंदी। ए तो माँ, खर्चा देण तो लाग रहा, तू तो इस तरह करण लाग रही जणू मैं खर्चा तै पीछे हटूं हूँ। और के है? खर्चा तै कोनी डरदा, घर नै देखूं मैं। बहू नै भी कह दी तेरी नै 1 मिनट में। रोले ना करो। और के? इस्से बात का डर था मन्नै। ओ लिया डर, तू है तो कोनी काम का, ना अपणी बेटी नै जाके लियावै भाज कै नै, इनका भरोसा छोड़ राखी सै। ओ लियावांगे, रोले ना करै। ये बाबू गेल्या फंसाण लागी सी। मैं चल्या जांगा बाबू। ठीक सै भाई। माँ नै तो बेरा ना किसा लाग जाणा, तो हम पराई मानां उसनै। मेरी ए भाण सै वा, किसी और की कोनी। मैं न्यू ना कहंदी तेरी भाण कोन्या, तेरी बहू का बोलणा देख्या तन्नै, हैं? क्यों रोले करावै घर में, तू चुप हो जा। मैं तो कितै ना खुंड बजवांदी, जाके छोरी नै लियाओ, जा। ना रह है, तो आड़ै बोलेगी, ये बोलण किसे पड़ोसियां कै चली जा। भाई, छोड़ इन बातां तो। ओ पाई एक डीएपी लाइए, इनमें गेरांगे थोड़ी थोड़ी। ना बाबू, ये तो पहले मैं उसनै लेके आऊंगा, डीएपी पाछै आ जाएगी। ना संदीप नै घाल दियो, अड्डा पकड़ लिया होगा। हाँ, इसनै ल्या के दो डीएपी। घर के हालात दिन ब दिन खराब होते जाण लाग रहे सैं। माँ, न्यू तेरा एक्सीडेंट हो गया था, पर इब तू ठीक हो रहा बेटा। न्यू ठाली पड़े कै दिन काम चालैगा? कमाणिया तो कितै भी कमा खा सकै सै, रेहड़ी लगा ले, कितै फैक्ट्री में लाग ज्या, किमे तो कर। अपणा धंधा करण खातर रुपया की जरूरत हो बाबू, जो अपणे धोरै सै कोनी। पहले एक्सीडेंट का जो कर्जा था, वो कोनी उतरया है। बताओ, इब कड़ तै ल्याऊं रुपया? ना थम देंदे। अर मान लो धंधा कर भी लिया, चाल्या ना चाल्या, फेर वो दूणे कर्जा में नहीं डूबांगे? बेटा, टोटा नफा तो भाग का होवै है। इतना कर्जा हो रहा है, थोड़ा सा और हो जाएगा। जै तू किमे हाथ पल्ला हिलावैगा, जब्बे तो पार पड़ेगी, ना किमे करेगा तो क्यूकर काम चलेगा? कम तै कम म्हारा सबर तो हो जाएगा, अक म्हारा छोरा कुछ काम करण लाग रह्या सै। हाँ जी, आप काम तो चालू करो, मैं मेरे भाई अर बाबू तै बात करके देख ल्यूँगी, सहारा ला देंगे वे थोड़ा बहुत तो। बात के करणी हो थी, इब तू उड़ै जागी, तेरे तीळ तागा पै 10-15 हजार रुपये लाग जाएंगे, तू उननै कह के किमे नगद ए दुआ दे, जब काम चाल गया तो मैं तन्नै आपे ल्या दूंगा धोती। तू इस तै क्यों कहण लाग रह्या है उड़ै तै रपिये ल्याण की? उड़ै और गिरवा दी हमनै? ना बाबू, गिरवाण की कौन सी बात सै, मेरा के घर कोन्या, कह दूंगी, इतना तो सहारा ला ए सकै हैं। फिर भी बेटा अच्छा ना लगे, खामखा बेरा ना के सोचेंगे। बाबू, जब बुरे टाइम में काम ना आवेंगे, तो फिर के करूंगी मैं? ठीक सै भाई। कितनी देर होगी, इब ती ना आई। जी तो इसा करै इनके घर नै बड़ जाऊं। आगी, थोड़ी देर और ना और मैं आ ल्यूँ फिर, मारूँ ना जब आंगण में रुक के। क्यों दिमाग खराब करण लाग रह्या है? अच्छा, दिमाग भी मैं खराब करूँ हूँ? कितनी देर होगी मन्नै आड़ै? तन्नै नू बेरा है, लुकती छिपती आई हूँ। अच्छा। तेरा तो के है, एक डोली कूद जा तू तो। फिर वो डोली भी तेरे खातर कूदूँ हूँ, इसी मैं नकल कोनी गेरदा हांडदा बाळकां की। ठीक है, छो मना भाई, आ तो गई ना मैं। के आणा में आवा है यार, अर ऊँ भी स्यानी करे मेरे धोरै आगी ना, तेरे धोरै क्या ही कमी है? सब किमे है तेरे धोरै तो। मैं हूँ हांडूँ गट्टे गट्टे बढ़ांदा। गलत कहवै तू, सब कुछ कोनी मेरे धोरै, एक कमी है तेरी, वो तो मन्नै फूटी आँख भी ना सुहांदा। अर तू मेरी जगह आके देख, दो दो चेहरे लिए हांडूँ मैं। अर तन्नै के बेरा दोहरी जिंदगी किस तरह जी जा है। मैं जीऊँ हूँ हर रोज, जब तन्नै एक दिन जीणी पड़ जा ना, तो तन्नै बेरा लाग जा। पर नहीं, तन्नै तो नू लागै है मैं टाइम पास करदी हांडूँ तेरी गेल। इसी किमे बात कोनी मधु। तो किसी बात है? एक तो गुस्सा ना करे घणा। गुस्सा ना करे। इस नाक पर गुस्सा घणा सुथरा ना लागदा। सब नै धोखा देऊँ तेरी खातर, क्योंकि तू जरूरी है मन्नै। हाँ तो ठीक सै, फिर के बात होगी, इतना गुस्सा ना करया कर यार। बेचैन हो जाऊँ तेरे बिना, अपणा आपा तै बाहर हो जाऊँ। तो तन्नै बेरा है, जद अपणा आपा तै बाहर हो जाऊँ, फिर मैं किसे का ना रहंदा। बेरा मन्नै, अर आधी हाण तो मैं तेरे छो तै डरदी भाजदी आया करूँ, कदे इस छो में कुछ गलत ना कर बैठे। ठीक सै, आजा चालांगे। भाभी। हाँ। मैं नू कहूँ थी, आज मैं भी चालूँ थारे गेल खेत में काम कराण। काम ही करणा है तन्नै, तो अपणा घर का कर ले, घर तै बाहर जाण की के जरूरत सै? हमरे खेत का काम करणा है। भाभी, घर का तो मैंने सारा कर लिया, इब तू खेत में जाओगी, एकली काम करेगी, दुखी होगी, मैं सोची मैं भी चाल पड़ूंगी। कोई जरूरत ना है, जितना कहा जा ना उतना कर ले, अपणी पढ़ाई में ध्यान दे ले, पेपरां में आओगे फिर जीरो नंबर। अरे तू इतनी क्यां तै बोल्या करे? जब भाभी नाटण लाग रही है ना, घर नै रहणा है, तो घर नै रह। मैं भी कोनी जांदा, इजाजत बिना। भाई, मैं तो बस पूछूं ही थी, मखा भाभी के संग भी कोनी, अर एकली जाओगी, काम करेगी। और घर के मर गए के? या आदमी कम हो गए, तू काम का सारा लगवाओगी, तू घर नै रहा कर। भाई, सारी हाण घर नै रहूँ हूँ, कदे मन्नै भी ले चाला करो खेत में, मैं भी देख आऊँ कि अपणे खेत कित है, अर मन्नै भी थोड़ा बहुत ज्ञान हो जाएगा। जै तन्नै ज्ञान ए लेणा है ना, तो अपणी किताबां का ले, वो तेरे काम आओगा। तन्नै नू कोनी दिखदा, कॉलेज में कितनी फीस जाण लाग रही तेरी, कितना खर्चा हो रहा तेरे ऊपर। आई बड़ी खेत में जाण आली, अर जितना कहा जा ना उतना कर लिया कर। ठीक सै भाभी। अर काम ए करणे है ना, तो घर का काम भतेरा हो है, उसमें हाथ बटाया कर मेरा। आज तो तन्नै या जबान काढ दी है, आगे नाम नहीं आणा चाहिए। सोच लिए, नहीं जबान ए बंद कर दूंगा छोरी। जा इब आटा गूंद ले, रोटी पाऊंगी फिर मैं। सब्जी भी काट दूँ? काट दे, दिखा है तो। सारी चीज बताणी पड़ेंगी, जब तो महाराणी किमे करेगी। इन्नै धमका के लिया कर भाभी, ठीक सै, माँ तो बराबर ही जा है। हाथ तै लिकड़दी जा संदीप। चिमटा, चल चलां। कित जागा? तन्नै बेरा है, म्हारले घरक्यां नै बेरा लाग गया ना, तेरे धोरै भी कोनी फटकण देंगे। इसी बात करे चिमटा, मैं तन्नै काल गैल ले जाऊँ रे यार। भाई, इन कामां खातर और कोई सा नै टोह ले, मेरे पै कोनी हो इस तरह के काम। ठीक भाई चिमटा, तावळी ए फर्ज भूल गया तू तो दोस्ती के। अरे याद कर, मैं भी तो जाया करदा यार तेरे गैल। इब मैं करूँ सूं तो गलत, तू करया करदा तो ठीक है। तो भाई, वा तो बाहर की थी, मन्नै कदे तेरे की ढाळ गाम की गाम में गलत काम कोनी करया। तै तो सारे मरवाण आळे काम कर रह्या है। काल नै थोड़ी भी उक चुक होगी ना, पंचायत होंदी दिखेगी गाम में। किमे उक चुक कोनी होवे, अर पंचायत होगी, हो ही जाएगी, अपणा पुंजड़ पाड़ेंगे। मैं डरूं हूँ उनतै, अर सौदा के है उनका, फपेड़िया वां है, किमे कोनी पटमेली पड़दी। तै है ना, इब्बे करे ये बात, क्योंकि तन्ने उसते मिलण जाणा है, तेरे पर रुक्या नहीं जा रहा। हाँ। किमे ही बोल सके ही तैं। किमे बात कोनी। आज तो नहीं जाणा होगा। आज किते कोनी जाणा, आज तो आड़े जाके आवां। माँ। हाँ। भाभी के बेरा ना के दिक्कत हो रही है, ना ही तो मन्ने किते बाहर जाण दे अर ना ही किमे काम करण दे। ए बावली बेटी, मन्ने तो पहली छोरी इसी देखी है जो काम ना करण देंदी। भाभी तो बुरा मान रही है, ना तो इसी इसी भाभी सै, आगा आगा नौकरानी बणाए हांडे जां बेटियां ने। तो माँ, भाभी सारा दिन एकली लागी रहे है, किमे भी ना करण देती। फिर के दिक्कत है तने? आगल्यां के जाके करे नहीं के काम? कर्म अच्छे अपने, हाँ। इसी बहू आई है। न्यू के बेरा है इसने, बावली बेटी। बस एक ही बात कहेगी कि तू पढ़ लिया कर, पढ़ लिया कर। सारा दिन कितने ही पढ़ूं माँ? बेटा, वा सही कह सै, तेरा भविष्य दिखा उसने। अगर भी पढ़ लेगी तो अपने पायां पै खड़ी हो जाएगी। काम बेचारी वा मेहनत करण लाग रही, तेरे तो पढ़्या भी ना जांदा। घर की जिम्मेदारी ठा रही है वा। वा समझ में कोनी आंदी बाबू इसका, ठीक सै, इन्हें काम काम दिखा है। चलो, कहोगी बाहर चालूंगी थारे गेली काम करने। ना, इसी भाभी मिलणी थी के, अक तू काम करे और पढ़े तो कापी खोस कै धर दे। एक काम कर दूं। हाँ। इसका रिश्ता इसी जगह देख दूं, 20-30 डांगर हो अगला के, और अच्छे किल्ले हो, सब दिन काम में करी जाएगी, इसके मन की लिकड़ जाएगी। बाबू, वा बात ना कहती मैं, मेरा भी जी कर जा है कि भाभी गेल मैं भी जाऊं, थोड़ा बहुत काम करा दूं। चल कोई बात ना, काम ना कराती, लेकिन न्यू तो है कि गेल चल जाऊं भाभी के, लेकिन भाभी तो मन्ने गेल भी ना ले जा। बाबू, इनकी टिकट बनवा दे, किते लंदन में घूम आऊंगी भी नहीं के। लेंगी, न्यू कहूंगी, बाहर जावांगे, बाहर जावांगे। एक कर लिया करे, घर न थोड़े काम सै। वा बहू बाहर भीतर का करे, जब अपना कर लिया घर का काम, सिलाई सीख री, सूट सीम लिया करे, हैं? ठीक सै। बावली। मन्ने तो सोची के बेरा कोड बात होगी। हाँ, न्यूए पंचायत जोड़ के बैठ गई। हाँ, बताओ। बुला के लाई, बाबू आइए एक बार। हाँ। बेरा पट्या, या बात सै। बहुत चढ़ाई रहेगी या छोरी भी अपना। कती ए भोली रहेगी। के को पार पड़ेगी। बहू बढ़िया रही सै। काजल, ए बेटा। हाँ बाबू। उरे नै। हाँ। वो तेरे बाबू का फोन आया था, न्यू कहे काजल नै थोड़े दिन खातर घर नै भेज दे, त्योहार भी आण लाग रह्या सै। इतनी जल्दी जाके के करूंगी बाबू मैं? इबे तो घणे दिन पड़े हैं त्योहार के। ये जब के बात हुई, 4-5 दिन उड़े डट आइए, राखी बांध के अपना उल्टी आ जाइए। अरे बेटी, वो भी तने कई दिन हो गए जाए, जा आइए, मिल आइए उनते। बाबू, इतने दिन पहले जाके के करेगी? घर का काम कौन करेगा? थमने बेरा है, नू भी माँ एकली दुखी हो जाई काम में। सही कहा बाबू, माँ के ऊँ भी गोड्यां में दर्द रहे है, घणा काम ना बनता। बेटी, कोई बात कोनी, मिल आ तू, काम ने संभाल लूंगी मैं। अरे भी बेटा, इतने प्यार तै बुलाण लाग रहे सै। अरे एक बात और, वो कहा नहीं करे, अक छोरी का मायका जब ती होया करे, जब ती उसके माँ बाप जीवे सै। पाछे भाई भाभी का के भरोसा, कोई बुलावे ना बुलावे, अर पाछे मैं भी कहने की टाल मार दिया करूंगा। या बात तो ठीक कहो बाबू आप, जब ती माँ बाप बैठे हैं, जब ती ये खुले घर चले जावे हैं। ठीक सै बेटी, तैयारी कर ले, अर मैं इधर पैसे ले जाइए कि मैं सामान ले आऊं। ठीक सै बाबू। अर सुन, एक बात और, जावे है ना, तो वा बात भी कर लिए उनते कि मैं साथ देता रुपया की। ठीक सै। नू के देखो माँ, जरूरत सै, जा तो कहूँ हूँ, लाचार हो रहा हूँ मैं। इब तो मेरी मौज हो जाएगी, इब तो आगी, 4-5 दिन घूम के आवांगे बाजार में। वा तो ठीक है, यो बाळां की के पुंजड़ बना ली तने? भाभी तै मालिश करवा लिया कर कम तै कम। किमे ना करती भाभी, और तन्ने बेरा है, भाभी तो मन्ने किते बाहर भी ना जाण देती बेबे। कोई बात ना, तू बालक है ना, भाभी तेरी फिक्र करे है, और कोई बात कोनी। अच्छा नू बता, मन्ने बाजार में ले चलेगी ना? हाँ, चल पड़िए। के के दुआओगी? जो तेरा जी करे ना, वो ले लिए। ये तो थोड़े हालात खराब हो रहे हैं ना, मैं के मेरी बाहण ने कहण दूँ है कि कुछ दवा ला, पहला ही लेके आवां तेरे खातर बहुत सारी चीज। कोई बात ना बेबे, तू नू मत करे, 4-5 दिन खातर उरे आई है, तू राजी रह। अर तन्ने नू भी बेरा है कि घर की मन्ने किसी चीज खातर कमी ना राखते। अर मैं नू कहूँ थी, भाई आ जाएगा ना, जब बाजार में चलांगे और सेम सेम सूट लेके आवांगे। हाँ, भाई की तो खाल बेच दे तू। इसका बस चाले तो बेच ए दे। ले। इसने और किम्मे बात नहीं आती। सवेरे उठते ही बस इसकी यही बात रहे है, मन्ने किम्मे दुआ ल्याओ। तो के बात होगी भाई, बालक है या, और बालकां ने तो चाह होया ए करे। ब्याह थे आई पाछे इसने इतना गौर कोनी करे। क्यां तै कोनी करे, तैं तो इसी बात करे है जणू हम तेरी गौर ए ना करते होवां। वा बात कोनी भाई, ना तू आता ना जाता, वार त्योहार नै कम तै कम फोन तो करके पूछ लिया कर। फिर किस तरह गौर कर रहा है, जब तू बात ए नहीं करता मेरे तै, अर फिर मैं किस तरह मान लूँ कि तू इसका ख्याल राख लेगा ब्याह पाछै? इसनै तो अपणा गेल्या गेल्या तेरा उलाहणा भी दे दिया। इब इसनै नू बता, तन्नै मेरे में कोई बदलाव लागै है? जिसा मैं पहले था, उसा ही हूँ। ना भाई, उसा ए है तू, खड़ूस। मैं मारूंगा थप्पड़। हाँ, देख। थप्पड़ ए मारने आवें तन्नै। भाई, छोरी में अर ब्याह पाछै घाले पाछै बहुत फर्क हो जाया करै। इब तू इसतै बोलै ना बोलै, या माँ बाबू गेला रह लेगी, पर पाछै इसनै या कमी खलेगी कि मेरा भाई फोन ना करता या मन्नै फेटण ना आता। फर्क होवै है। जब मैं ससुराड़ में औरां के भाइयां नै आता देखूँ ना, तो मेरा कालजा फूकै है। मैं मानूं हूँ तेरी बात, पर जब फोन फान नहीं करै, तो इसका मतलब यो थोड़ी ना है अक मन्नै तू भूंडी लागै है, अक मैं तेरे तै प्यार ना करदा। हे बावली, मैं तो नू ना करदा। ठीक है, ब्याह दी थ्याह दी, अपणा घर चलाणा सीख। बार बार पीहर तै फोन आवैं ना, वे अच्छे ना होंदे। अर ऊँ भी नू बता, मैं कद सिक तेरे तै पीछे हट्या हूँ, अक मन्नै तेरा किते साथ छोड्या है? जद भी तन्नै कही, जद खड़्या तो पाया ही हूँ। साथ छोड़ण देण की तो बात ए कोनी भाई, बस मोह ममता की बात हो जा है, कितना दिखावै है अर कितना करै है, दिखाण का फर्क होया करै। दिखाणा प्यार ना होंदा, प्यार तो दिल में होया करै। अर दिल में मेरे खातर थम दोनों बराबर हो, लोगां की ढाल दिखाणा ना आंदा मन्नै, समझी? जाओ, काम कर लो। अर तेरी भाभी पै ले जाइए रपिये, इसनै भी दुआ ल्याइए, अर तू भी ले आइए। ठीक सै भाई। देख, मन्नै कही थी ना, यो दिखाता कोन्या, ना इसके भीतर में म्हारे ती बहुत प्यार है। चल। आए माँ। हाँ। तेरा तो सारा ही सिर धोळा हो रहा है। फिर के करूँ बेबे? अरे फ्रास हो रहा वो अलग। भाभी नै कह के हाथ मरवा लिया कर इसमें। फिर फ्रास हाथ मारे तै लिकड़ जाएगा? अरे धोए तै तो लिकड़ ए जागा, ढंग तै धो ले, तेरे हाथ दुखैं तो भाभी के तो कोन दुखदे। हम्ब, इब इतनी बूढ़ी ना हुई हूँ मैं, बहू पै सिर दबाऊंगी। माँ। हाँ। मैं नू कहूँ थी, मैं भी जा आऊँ मेरे घर, हफ्ता 10 दिन रुक आऊँगी। के बात बेबे, या छोरी आड़ै आई तो तू भाज ल्याई मुँह ठा कै, तू तो नाटै थी। क्यों माँ, मैं जा ना सकती? के बात होगी माँ? कोई ना, जा आवैगी भाभी। जिस तरह या अपणे भाई का पूंछी बांधेगी नू मैं भी तो बांध कै आऊंगी। अच्छा, मन्नै न्यू और बता दे, तू इतने दिन पहले जागी? या भी तो आ रही है इतने दिन पहला। जब तो तू न्यू कहती म्हारा काम कोन चाल अर उसनै भी ना ल्याइए और न्यू अर वा है। तो इब तो काम चाल्या पड़ा है, दो दो बेटी तेरे धोरै, संभाल लेंगी काम नै। हाँ तो कोई बात ना भाभी, इतनी ताती क्यों हो रही है, कर लूंगी मैं काम, तू जा आइए अपणे घर। तू तो कर लेगी काजल काम, पर या माँ थमनै करण तो ना दे किमे। आई, या छोरी काम करदी करदी आई ए ना सै, आड़ै भी आकै काम करेगी, कम तै कम नू तो शर्म कर ले। मैं नाटदी कोन्या तन्नै, चली जाइए, एक दिन पहले चली जाइए राखियां तै, और पोंछी आले दिन बांध कै आ जाइए उल्टी। तो या भी एक दिन पहले आ जांदी और अगले दिन बांध के चली जांदी अपणे घरां। माँ, अपणी बेटी तो तन्नै इतनी आच्छी लागै, मैं भी किसे की बेटी हूँ, इस बात नै ना भूलै। फिर तन्नै इसके गेल के खसी ए सै? मन्नै इसके गेल कोई खसी ए कोनी, मैं जाऊंगी मेरे घर, बस बता दी है। भाभी, बस न्यू बता दे, तन्नै मेरा आणा पसंद ना आ रहा अक तन्नै घरां जाणा पसंद ना आ रहा? काजल देख, मन्नै फालतू बात करनी ना आंदी। मन्नै बस नू कही है माँ तै, मैं भी मेरे घरां जा कै आऊँ हूँ। उसके ऊपर थम टिप्पणी करण लाग रहे हो। के टिकली करां सां? कह दी जब एक दिन पहले चली जाइए। ठीक सै माँ। बांध के पाछी आ जाइए उल्टी, तन्नै भी बेरा है, तेरी भी नणद आ री है। तो के हो गया? इसका के जी ना करता इसके घरां जाण का? ना, जी थारा थारा है, मेरा कैसा है? चली जा भाभी, तेरा जी करे ना तू जा। ए, या तो ल्याण नै भी नाटै थी। पोंछी आले दिन आ जाइए, मन्नै तेरे भी तो पोंछी बांधणी है ना, मैं जोड़े के पोंछी बांध दूंगी। टाइम तै। इतनी तो बात आच्छी कोनी माँ, ठीक सै? के दो बात कर दी? बेटी बहू नै बराबर राख्या करें। इतने इतने दिन पहले कोन्या जाण। मैं तो जाऊंगी। देखूं तेरे जाण आली नै, और तू क्यां खातर कह थी? मैं भी तो आ रही हूँ, इसनै क्यों नाटै है फिर तू? फिर तू आ रही तो मैं पहले कहूँ ए ना थी, चली जाइए बेबे तू, आड़ै छोरी आ जाएगी। जब तो नाट गई, पहले घर का काम को चालन है, इब के इसका पां तळै आ गया? तो फिर के हो गया? तो फिर माँ तन्नै इतनी बहस क्यों करनी है, नू बता दे एक बै। भाभी, कम तै कम तू तो मान जा, भीतर चली जा। मैं तो सारी हाण मानी ए जा हूँ इनकी। के मान्या जा है? मन्नै ना बेरा था, इसी घुन्नी सै तू। मैं तो घुन्नी ए ठीक सूं। कितनी स्यामी बोलै सै। बुलवा रही है तू जब बोलूं हूँ। घणी जबान लिकड़गी तेरी। माँ। मेरे तो नौ गाड्डी जबान सै, नू ए चालेगी। तेरे पर रोकी जा तो रोक ले। ये चालै तो कोनी गी, डट जा, टेक ले धरती पै पां। कोई सी तो रुक जाओ। कती ए चिड़ियाघर बना रख्या थमने तो इस घर का। ये बन्नो ने बना दिया चिड़ियाघर तो। तो मैं इस खातर ना आई थी माँ, मैं तो नू आई थी दो घड़ी अपने भाई भाभी गेला बतला लूंगी, माँ तै सुख दुख बांट लूंगी। बतला ले बे भाभी गेले, जा सै वा तो झोला झंडी ठाके। तो कोई बात ना, जाण दे, बैठ जा। बैठगी, रो ले मेरा जी जै वासन है। भूंडी ना बोल्या करे, ले। रहण दे बस। के कहो थे बाबू, बोलो। अरे मैं तन्नै न्यू ए कहूँ था, तेरी माँ ने भी राखी आले दिन अपने घर ने जाणा सै, एक बहू तै बात कर ले। होई थी बात मेरी, वा नू बोली मैं सवेरे राखी बांध दूंगी अर दोपहरी में आ जियो अर ले जियो मन्नै। और के बेटा, जाई जवाई या भी दो तीन दिन डट आवैगी, कई दिन हो लिए इन्हें भी घर गए। भाई, माँ तो फिर वार हो जाएगी, वा सांझ ताईं पहुंचेगी घर ने। तो माँ वा आ जाएगी, तो सवेरे लिकड़ जाइए। ठीक सै, नू कर लूंगी मैं तो। और के, इब यो राखी का त्योहार है, सब नै मनाणा पड़ेगा भाई, सब नै जाणा पड़ेगा। ऊं तो लिकड़ा जाता नहीं घर तै। मैं तो नू कहूँ था बाबू, वा दुकान करी थी, वा भी घाटे चालदी दिखे मन्नै। भाई, यो राम पाछै पड़ रहा म्हारा तो। बेरा ना किस्मत किसी सै, क्या एक काम धंधे में हाथ दे ल्यां सां, नुकसान के सिवा किमे हाथ में नहीं आंदा। तो चाल ज्यागा काम, हर चीज में टाइम लाग्या करे। तू तो नू सोचे है कि इब्बे गाड़ी सी चाल पड़े। माँ, 10 दिन हो गए, ग्राहक के ना आंदे। ग्राहक बंधेंगे जब बधेंगे, एकदम तो थोड़ी होया करे। चालते चालते काम चाले रे बेटा, नू थोड़ी है अक हथेली पे सरसम जब हो जाए, टाइम लाग्या करे हर चीज में। ठीक सै बाबू, थम कहो हो, और बाट देख लूंगा मैं तो। ठीक सै तो। और रही बात उसकी, मैं ले आऊंगा उसने, कह दूंगा थोड़ी और बखत तक कर लिए तू। हाँ भाई, कह दिए। और अपना नेक नीति तै चालता रह, काम बढ़िया चलेगा तेरा। हिम्मत ना तोड़्या करे, वो नू कह्या करे, हिम्मती का हिमायती राम होया करे, सब ठीक हो जाएगा। ठीक सै बाबू, मैं तो जाऊँ दुकान पर, क्यों वार हो तमने बेरा। ठीक सै। डट ज्या ना, तन्नै बकवास भावै है, आड़ै मैं परेशान हो रही हूँ। के परेशान हो रही है? आणा कोनी के तन्नै? मन्नै तो आणा है, जे आण देंगे तो। आण देंगे नहीं, ये के कम है? कह्या काम हमने 70 काम बताए दे, लुगाई जात किमे बहाना मार दे। कही थी मेरी सासू तै मन्नै, अक जाऊँ मैं घरां, पूंछ बांध आऊँगी मेरे भाई के, नू बोली, दिन के दिन चली जाइए, पर मन्नै के उड़ै जाणा था, मन्नै तो तेरे तै मिलणा था, उड़ै तो मैं शाम नै जाऊँ। अर फिर अड़ के खड़ी हो जा, कदे मेरा एकलौता भाई सै, पूंछ बांध के आऊंगी। मैंने सारी बात कह के देख ली, कोनी मानदी या। के करूं, फंस गई मैं तो। साची बताऊं, मन्नै तो इसा लाग्गै तेरे जी में कोनी। काम कर फिलहाल तू, फोन काट दे तू, और मैं अपने आप आ जाऊंगी तेरे धोरै। ठीक है, सारे घर आए हैं, खामखा फंस जाएंगे ना तो लेने के देने पड़ जाएंगे। हाँ, आ जाएंगे। के कर रहा है? दिखदा कोन्या, लत्ते की तह करण लाग रही। दिखै सै मन्नै। बस तो फिर, क्यां तै बूझै है? बताऊं क्यां तै बूझूं हूँ? खड़ी हो, चल। कित लेके जागा? कित लेके जाणा, मैं कित तन्नै मैकडी में पीजे खुआ के ल्यांदा? गेल्या हो ले, और गूठा टेक आ, और राशन मिल ज्या जो। आज कोन जांदे, फेर किसे दिन जावांगे, आज टाइम कोन मेरे धोरै। तो तन्नै करणा के है टाइम नै? टाइम तो मन्नै काढणा है। एक तो किमे करै नी, ना खुद याद दुआवै, इब मेरै याद आ रही है, तो नी मन्नै टाइम कोन्या। हाँ तो घर के बहुत सारे काम सैं, करणे हैं, मन्नै निपटाणे हैं। घर के काम अपना आप कर लेंगे, ठीक सै? कौन कर लेगा? आज तै पहला करे किसे ने? काजल, प्रीति माँ तीनूं बैठी हाड़ै, आप कर लेंगी, तू खड़ी हो ले। इसी करण आली होंदी ना, वे आपे कर लेंदी। देख ले, काल लत्ते धोए थे, इब तीनूं ये पड़े हैं, इनकी तह कोनी हुई उन पै। तो एक बात और बता दूँ हूँ, मेरे लेखे बेशक ना चालै, जै मन्नै राशन नहीं मिला ना इस महीने, इब कल लामणी में भेजूंगा, 4 मण गेहूं में वो भी। मेरे जी नै बिचाण की जरूरत ना है, पहले घणी परेशान हो रही हूँ। सब दिन काम करो, ऊपर तै थारी सुणो। तेरा चल रहा दिमाग, मुश्किल नंबर पड़्या है, 2-2 घंटे लाइन में बैठा थे नहीं। आज साइट खुल रही है, वो नू बोल्या तू आ जाण दे, तेरा काम कर दूंगा। खड़ी हो ले, माणसां आले काम कर ले, सारी हाण ना भुकवाया कर मन्नै। काम करूँ हूँ मैं। फिलहाल तो भोंकण आला काम तू करण लाग रहा है, दिमाग खराब करके धर रखा है। बेड पर पड़ी पड़ी ए तह बणावैगी। ए माँ, क्यां तै धक्का कर रही है? अर काम कौन करेगा? मैं थारे गैल चालूंगी तो ले आओ थम जाके सूट। ये धक्का की कौन सी बात सै बेटी? मैं इसे कुछ ठा ल्याऊंगी, फिर थारै समझ में ना आवैंगे, फिर न्यू कहोगी ये के ल्याई ठा के। प्रीति जाण लाग रही तेरी गैल, इसकी पसंद बड़ी है, या दुआ ल्यावैगी। या बालक सै, कोनी ज्ञान इतना इसनै। माँ, जब मैं थारे गैल चाल पड़ी ना, तो सारा काम नू ए रह जाएगा, नू का नू मिलेगा। तू एक काम कर, प्रीति ने छोड़ दे, या काम कर लेगी, तू चाल बाजार में। हाँ। इसने भाभी। के काम करना हो, बालक सै इबे। या बालक सै। मैं कर लूंगी सारा काम, तू चल जा माँ गेले। चल। हाँ, तू समझ्या कर, पूरा दिन घुल जाएगा बाजार में। मैं समझ रही सूं बेटी, मन्ने भी दिखा सै, पूरा दिन घुल जाएगा, पर सूट मेरा समझ के ना आवे, तेरा समझ के ले आऊंगी। चल। चल माँ, घर का तो या काम कर लेगी, खेत में तै जवार की भरोटी भी ठा ल्यावैगी के? कोई बात ना, जवार की भरोटी यो ठा ल्यावैगा, सारा दिन होके पाड़े बैठे आड़े, भरोटी ले आई जवार की जा कै ने। सोनू कित गया? वो लिया होगा भरोटी तो। मन्ने के बेरा कड़े चाल के जा रहा है, एक दिन में तेरा किते हड्ड कोनी पाटा, भरोटी काट ले जाके। और चाले तू भी, एक बै कहे पीछे गेल गेल हो लिया कर, नकटी, कर ले काम घर का। बाबू। कित गई थी? मैं देख, राखी लेकर आई हूँ मेरे भाई खातर। कितनी सुथरी है ना? देख तो। बाबू, शुभ की चीज थी, गेर दी। सही तरिया ना पकड़ सको थे। ए बेटी, इसी किम्मे बात कोनी। अर मन्ने के जाण करके गेरी है। अर नू भी दुकानां में पड़ी न रहे हैं ये। छोड़, तू कित जा है यो कट्टा ठाए? ये भरोटी ल्याऊं हूँ। हम्बे, थिसल के पड़ जागा उड़े। भाभी अर माँ कित गई? वे अपने आप ना ले आती। ए, तेरी माँ अर तेरी भाभी बाजार में गए हैं तेरे सूट साट लेने। भाई अर? उसका बेरा ए कोनी कित सै। ले, फिर तन्ने ना जाण दूं बाबू मैं, खामखाई कुछ हो गया ना, ले दे, मैं अपने आप ले आऊंगी। हम्बे छोरी, जाया करे, मैं ले आऊंगा। अच्छा, ब्याह तै पहला मैं लेके ना आया करती, अर तू मन्ने हमेशा अपना छोरा कहा करता, कदे मैं छोरी समझी तन्ने? तो अपने आप ले आऊंगी 20 मिनट में कती। ले, मेरे भाई की राखी ने संभाल के धर दिए, कदे गेर दे, इब तो गेर ए दी थी। तू कोनी मानने, तावली आ जाइए। ठीक सै। अरे वो उरला बाडा लग रहा है ना, वो अपना। बेरा है मन्ने बाबू, कल मैंने माँ तै सारी पूछ ली थी। ठीक सै। ठीक सै। देख, एक तो यो ठीक सै। हाँ? हाँ, बढ़िया है। ले ले। ठीक सै। एक क्या बात हो रही है? देख लेने के बाद किसके फोन आवे सै ये? माँ, घर ते आवे, और किसके आवे थे? एक बार पसंद कर ले, दो हो गए। चाले हो गए बेबे, थोड़ा सामान लेण आ रही सै, फोन पर बात करने। देखे कि वो बढ़िया है, ले ले, उसका सोहना लगेगा। ठीक सै, कि यो कर ले। हाँ, ये चूड़ियां की डिब्बी देख ले। और के के लेना है? और तू देख, काजल ने के के चाहिए है, मन्ने तो के बेरा। सामान तो मेरा मुंह कहना देखा है, इन्ना काट दे। काट तो दिया माँ। समझ में कोनी आंदी, बहुते फोन बाजा तेरे तो। कोई ना, चूड़ी देख, सोहनी है। सोहनी सै, ले आई सामान देखण ने थी, अड़ै फोन कां में बड़ी बैठी सै। ले ले या डब्बी ले ले, उस धोरै इसा सूट भी सै, मैच कर जाएंगी। खेत में ना गए बाबू आप? ए जाऊं तो था, रास्ते में काजल मिलगी, नू बोली भरोटी मैं ले आऊंगी। तो बाबू, बेबे क्यों भेज दिया आपने? कल तो वा चली जाएगी, आज तमने खेत में भेज दी वा। पर तेरी माँ अर वा तो उड़ै जा रही है, अर तेरा भाई का अता पता ए कोनी, अर वा छोरी भी को मानी ने, बोली इब ले आऊं, डोला पे किते पड़ जाएगा, पां टूट जाएगा। वा बात तो ठीक है, इब उसने कौन ठुआगा भरोटी? मन्ने जाना पड़ेगा, मैं जाऊं हूँ। ए वा इब आ जा है, चिंता ना करे। इस बहाने बेबे ते बात भी कर लूंगी मैं। ठीक सै बाबू, मैं जाऊं हूँ। तावली आ जियो। ठीक सै बाबू। सुणै के मधु, देख फोन ठांदी कोनी, अड़ै खेत में जाण लाग रही है। पहले नहीं बता दे रे, अड़ै मिल ल्यां रे। मधु, मधु। तम ब्याह का सामान लेने गई थी के वहाँ? के बात होगी? बात क्या होगी? साबत दिन घोळे आई, टूक पोक की कोनी गए। यार भूखे मरते का पेट और करड़ा हो लिया। फिर वो छोरी थी प्रीति, पुआ लेंदा उस पर। पाछा सी तो खाए थे, डॉक्टर के जाके पेंडा छुट्या था। और किमे काम भी करना बाकी है के? इब्बे बता दे। एक के बात है, आराम तै बोल ल्यो, क्यूँ सर पर चढ़ के नाचो सो दोनों के दोनों? ना, सारा दिन तो तन्नै खराब करवाए दिया मेरा, ज्यां तै पूछूं मैं तो, कदे काल फेर लेके जा मन्नै किते। तेरा तो रोणा पड़ रह्या सै, उ छोरी नै सामान के ली आई मैं दिवा के। हद कर रही है। दिवा लेंदी तू, मन्नै के कही थी, मन्नै गैल लेके चाल, ना मैं नाटी तन्नै सामान दिवाण तै। फिर तेरे टूट गए, क्यों जी ना रही सै? इब यो सारा काम पड़ा कौन करेगा? सांझ हो ली। मैं करवा दूंगी, चाल। कौन करवा देगी? तू तो जची बैठी है। जची बैठी सै के ना बैठी सै, बेशरम हो रही जमा ए। के बात हो रही है? कोडे भाई, जबान नीची भी रख लिया कर किसे आगे। अक सारयां नै एक सा कहेगी। यो सारा काम माँ नै बिगाड़ रखा भाई, पहले कोई कोनी बोल्या करता। क्या था? मन्नै बोलना सिखा दे। माँ, काजल। क्या हो गया काजल का? ए, बतावेगी किमे? संदीप। क्या है? बता। माँ, वो, वो। बोल, बोल, बोल। के, के? घबराओ ना बेबे। बैठ। बैठ पहले, बैठ। होया के, बता तो सरी। ए, सा खड़ा रहो। के बात है, बता बेटी, हौली बता, के बात हुई है? माँ! काजल। काजल। ए काजल। क्या हो गया इसके? सोनू, काजल। बेबे बोलिए। क्या हो गया तेरे? ए बेटा, बोल ले किमे। क्या हो गया जी इसका? बताओ ना। बाबू, बेबे नै कह दे, बोल ले। अरे मैं जा था खेत में, मन्नै के बेरा था होणी नाचै इसकी। काजल है। काजल है। ए बेटा, ए काजल है। के जवाब देंगे इसके सासरिया नै? तन्नै रोक गई थी मैं, तू चला जाइए खेत में, या क्यों भेजी तन्नै? ए काजल, काजल, ए बेटा, बोल ले, ए तेरी माँ बोलण लाग रही रे। ये टंकी में काई जम रही सै, न्यू ना माँ बेटा इन्नै साफ कर द्यां। अरे, तन्नै जाणा कोनी के? जाऊंगा बाबू थोड़ी देर में। कोड जाणा है? दोपहरी का थी वा। तेरी माँ भी बाट देखे सै, वा भी तैयार होई बैठी सै। किसका आ गया? हेलो, हैं? न्यू किस तरह जी? क्या हो गया? काजल। काजल, क्या हो गया? काजल ना रही। सुणै है के? हाँ। के बात होगी? क्यां तै रो हो? क्या हो गया उसका? किसका क्या हो गया? ना मेरा बेटा, फोन आया सै, काजल इब इस दुनिया में ना रही। सारी गलती म्हारी ए सै। वा उड़ै जाके राजी ना थी, हमने धक्के ही भेजी। अचानक। मैं नाटूं था ना बाबू, कहूँ था ना मैं दिन के दिन मिला ल्याऊंगा, लेकिन तम मान्ने तो कोनी। अरे होणे का के बेरा होवै बेटा। एक काम कर, चल साइड दे, अपणी बहू नै लेके आवांगे। चलो, मैं कुआड़ बंद कर आऊँ। कितनी अच्छी बहू थी, कितनी सेवा करया करती, कितना मान सम्मान रखया करती। आप अपने आप नै क्यों दोष देण लाग रहे सो? न्यू तो मैं भी कह दूंगा, अक मेरे कारण मरी सै वा, वा तो आड़ै आवै ना थी, हमने धक्के करके भेजी सै। जी पे तो म्हारे बीत रही सै ना जी, घर कति खाली खाली हो गया। आज भी जब भी घर नै बड़ां सां, न्यू लागे है अक इब आई पाणी लेके, ले बाबू पाणी पी ले। मेरा घरा कोनी भर रह्या, नू नी बेरा पाट रह्या, उसके होया के था? या बात तो म्हारे भी समझ में ना आ रही जी, पर वा ए बात सै, बेमाता की लेखणी के आगे किसकी चालै सै? गलती तो मन्ने करी है बाबू। काजल सही कहा करती, अक भाई, तन्ने अपणी भाणा का ध्यान ए कोनी राख्या कदे। जब उसका पोस्टमार्टम करा दूंगा ना, तो आपे बेरा पाट जा के होया। अर ना किसे ने उस टाइम पे बताई। पोस्टमार्टम क्यां करवाते बेटा, जो होणी थी वा हो ली। ना कोई चोट का निशान था, ना कुछ लड़े होड़ का निशान था। खामखा लाश नै और कटवा दे रे। म्हारे कर्म माड़े थे जी। माँ, मैं खेत में जा के आऊँ, थोड़ा बहुत हरा पाड़ ल्याऊंगी। कई दिन हो गए, गां भूखी मरण लाग रही है, दूध तै भी नाट गया। ठीक सै, थोड़ी बढ़ लिए, थोड़ा लिए ये। ठीक सै, जाऊँ मैं। जा। हनुमान जी, एक मन में बात सै। बोलो जी। मैं न्यू चाहूँ था, म्हारे घर का ताला खुल जा, प्रीति का ब्याह डिम्पल गैल करवा द्यां। घर बार आपना देख के राख्या सै। अर डिम्पल आगे भी बहुत लंबी जिंदगी पड़ी सै। या बात करण खातर तो आप बुलाए थे आड़े। प्रीति का अर काजल का आपस में बहुत मन था दोनों भाणा का। ठीक कहो जी, मेरी बेटी नै इसा घर कित मिले। अर चिंता ना करो, मेरी बेटी नै उड़ै भेजूंगी। बता सोनू, तेरा के विचार है? इब सही टाइम कोनी बाबू, इस बार हम पाछे बात करांगे। कोई बात ना हनुमान जी, सारे घर की सलाह लेके आप मन्ने बता दियो। इब मैं चालूं, वार हो सै। चलो, मैं छोड़ आऊंगा अड्डा ती। क्यां ती दुखी हो? एक बात बता साक्षी, तू काजल के गेल्या गई थी ना? देख, जद तक तू बोले नहीं गी ना, हमने नू भी ना बेरा पाटा है अक म्हारी भाण के गेल्या होया के था। यो कलंक ना लगवावे। इस कलाई पर उसने राखी बांध राखी है। तेरे भाई ने उस राखी का कर्ज तारण का मौका तो दे दे। मन्ने नू नू बता दे, उसके गेल्या होया के है। मानू हूँ प्रीति, मन्ने बहुत गलती कर राखी है, पर थम दोनों भाण मेरी जान थी। इसा धोखा मेरी भाण मेरे तै दे नहीं सकती। बता ना के होया था। बेबे, घबरावे ना, साच्ची साच्ची बता दे भाई ने। देख, बुझण लाग रहा तन्ने प्यार तै, बेबे का के होया है? भाई, जब मैं उस दिन खेत में गई थी ना, मधु, तन्ने सुणदी कोनी के मैं बोलण? बेबे, तू? तन्ने शर्म नहीं आती? और कौन मधु? मेरी भाभी की बात कर रहा है ना तू? ना, ना बेबे, मैं तो नू सोचा मेरी भाभी है। अच्छा, तेरी भाभी ने मैं अच्छी तरह जानू हूँ। सुमन नाम है उसका, और तन्ने मधु नाम लिया है। इब मैं सोचूं, उसका बाहर ए चक्कर चाल रहा है, मेरे भाई ने धोखे में राख रही है वा। ना, ना बेबे, इसा किम्मे कोनी। मैं आज थारा ही कलेश काटूंगी पहला। यो के हो गया तेरे पास? इसते पहला पंचायत होगा। अरे भाई, तन्ने सिर्फ मैं इसे चक्कर में ना बताऊं थी। बेबे तो चली गई, कदे तेरे भी किमे हो जा। तन्ने बहुत बड़ी गलती करी है प्रीति। जिस कलाई पर राखी बंधा है ना, वे कलाई और उस इंसान की गर्दन तोड़न की हिम्मत राखै है जो उसकी बाहण कानी देखै है। अर चाहे कोए हो, उसनै जीण का कोई हक ना है। मौत का ऐसा मंजर दिखाऊंगा, आगे तै किसे बाहण कानी कोए देखेगा ना, उसनै सोनू जरूर दिखेगा। काजल की एक एक घुटती सांस का बदला लिया जागा। भाई। भाई। बेबे। तन्नै यो के करया? तो और के करदा? मेरा और किमे समझ में भी ना आया उस टाइम पे। के जरूरत थी उसनै मारण की? खामखा फंस जावांगे इब। फंस तो जिब जावां रे, जिब उसनै ना मारूं रे। तेरे हाथ कोनी कांपे, इसा गलत काम कर दिया नी। और उसका के कसूर था? कसूर तो मेरा है, जो तेरे चक्कर में पड़ रहा हूँ। अर मन्नै के बेरा था वा है, मेरी जाण में तो तू है। तेरा ही सूट पहर रही थी, अर पीछे तो कोनी आई मेरे पिछाण में। अर फोन फान भी ना ठावै थी तू। तो ये फोन नै छोड़, इब नू बता, इब करणा के है? इब करणा यो है मधु, आपां नै एक होणा पड़ेगा। अर मैं तो 10-12 दिन नू ए बाट देखूं था, कद उसके दिन बाड़ी होवैं। दिनां में भाजां तो सब नै शक होवै, आज नहीं तो कल गाम नै बेरा पड़णा है। ट्रेन आण में 20 मिनट है अर सब तै छोटा रास्ता यो है, किसे नै बेरा भी ना पटेगा। खेतां में चालां, चल।